जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो आज के जो वीडियो है संगवारी हो, न ही कोई रेसिपी है और न ही कोई ब्लॉग है, है ना। तो आज मैं आप मन बर एक जो है वीडियो लेके आए हूँ, जो कि रिक्वेस्टेड वीडियो हरे। बहुत दिन से एक झन भाई के रिक्वेस्ट आत रहिस हे, भाई बहिनी पता नहीं भाई के आईडी हरे, पर आईडी से जो है बहुत झन बहिनी मन भी वॉच करथे, ऐसे करके थोड़ा मैं कंफ्यूज हो जाता हूँ। त चलो कोई भी होय, रिक्वेस्ट आए रहिस हे, आप मन ला मैं बतात हूँ। त ओमे रहिस हे कि दीदी सिल ला कइसे देसी तरीका से साफ करना है, आप अपन वीडियो में बताओ कि ए तरीका से अगर वीडियो में लेके आत हूँ ना, तो बहुत झन मन कथे कि ये सब तो कॉमन बात है, हर कोई ला आथे, त अतका छोटे छोटे चीज के वीडियो बनाए के तोला का जरूरत है, व्यू के लिए बनाथस ऐसे कहिके। पर आप मन के रिक्वेस्ट आथे, एकर सेती ही मैं बनात हूँ। व्यू भाई, वीडियो व्यू के लिए ही बनथे, है ना। वीडियो काबर बनथे? ताकि सामने वाला देखे, हमला व्यू करे, एकरे सेती ही वीडियो बनथे। त वो बोले के बातें नहीं है कि वीडियो व्यू के लिए बनात हस, व्यू के लिए ही बनात हूँ मैं, है ना, ताकि वीडियो में व्यू आए और मदद भी मिले सब कोई ला मोर वीडियो के द्वारा, एकर सेती। त छोड़ो ये सब बात ला, है ना। आज के जो वीडियो है ओला शुरू करथन। त आज मैं आप मन ला सिखाऊँ एकदम सिंपल तरीका से, जैसे हमर घर हमन साफ करथन वो तरीका से कैसे आप मन ला साफ करना है सिल ला। त चलो फिर देख लो वीडियो ला। वीडियो अगर पसंद आथे त लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब जरूर करो। शुरू कर ले। त ए देखो संगवारी हो, ये आय सिल अउ लोढ़ा। त ये ह कुछ ऐसे गंदा हो गए हे, बहुत ज़्यादा गंदा भी नहीं है, काबर कि एमे मिर्ची, चटनी अउ दाल जो है पिसाए रहिस हे, एकर वजह से आप मन ला दिखत होही, है ना। त एला बस एकदम सिंपल तरीका से मैं ह साफ करथौं। कैसे करथौं, आगे मैं आप मन ला बताथौं। त ये देखो संगवारी हो, बस एमे हमला पानी डाल देना है या 5-10 मिनट पहले ही आप मन ला एला भिगा के छोड़ देना है, ताकि जो भी चिपके हुए ना वो चीज़ अच्छा से भीग जाए और आसानी से निकल जाए। मोर मइके में मोर माँ हमेशा एला नारियल के बूच में जो है साफ करे, यानी कि सिल लोढ़ा ला नारियल के बूच में घस घस के साफ करे और ब्रश से भी कर दे। त आज मोर का नारियल के बूच नहीं है, ब्रश है, त मैं आप मन ला ब्रश से ही बतात हूँ। ए करा देख सकथो, बस थोड़ा से भिगा देना है, भिगाए के बाद ब्रश से एला ऐसे घस देना है। ये कोई कला के बात नहीं या फिर मोला आथे ऐसे बात नहीं, एकदम कॉमन बात है, हर कोई ला आथे ये सब चीज़ ह। रिक्वेस्ट रहिस हे, एकर सेती ये वीडियो जो है मैं आप मन के बीच में शेयर करत हूँ। अउ बहुत जना अलग-अलग तरीका से साफ करथे, त आप मन जरूर से कमेंट करहू अउ मोला बताहू कि आप मन कौन-कौन तरीका से साफ करथो, ताकि आप मन के जो कमेंट हो ओकर से मोला भी मदद मिल सके। हो सके कि आप मन कुछ अउ अच्छा करत हो, त जरूर से मोला बताहू, है ना। अउ मैं जो भी चीज़ मोला आथे या जो भी चीज़ से हमन साफ करथन, वो चीज़ ला आज आप मन के बीच में मैं ह शेयर कर दे हूँ। तब बस जो गड्ढा गड्ढा में भर जथे, ओला हमला थोड़ा से मतलब घुमाते हुए साफ करना है, ताकि जो बीच बीच में भरे हो, वो भी निकल जाए। त देख सकथो संगवारी हो, कैसे मैं साफ करत हूँ, है ना। ज़्यादा बताए के जरूरत नहीं है, वीडियो में दिखत ही है। त ये देखो, बहुत ही अच्छा से, बहुत ही कम समय में ये तरीका से साफ हो जाथे। काबर कि जो कपड़ा धोए वाले ब्रश आथे ना, ये ब्रश के छोटे छोटे से ब्रश जब अंदर में घुसथे ना एकर छेद में, त वो आसानी से जो भी घुसे रहिथे, ओला निकाल देथे। अब ये देख सकथो, बहुत ही बढ़िया से साफ होके तैयार है। त बहुत ही सिंपल से ये तरीका मैं आप मन ला बताहूँ। कैसे लगिस वीडियो ह, कमेंट करके जरूर से बताहू। उम्मीद है संगवारी हो, आज के ये जो वीडियो है ना, आप मन ला पसंद आइस होही, आप मन ला मदद भी मिलिस होही। आप मन कौन कौन तरीका से साफ करथो, जल्दी से कमेंट बॉक्स में लिखो, बताओ। और कैसे लगिस ये वीडियो, जरूर से कमेंट करो। आप मन, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक।